प्रचार मत करो, हमार प्रचार पहले ही के हो। तारा प्रचार नहीं है करे के। तारा के लोग चाय लेके आवेला, हमारा के उहे लेके आवेला। को नहीं जानत, को नहीं जानत है जग में कभी संकट मोचन नाम पिहारो। पिहारो तिहारो न पिहारो। तो हमार प्रचार मत करो। हमारे 30 बरिस से क्षेत्र में प्रचार हो। गौनाई में अंतर देखिए 1%। जन कह देवे एक लाइन में जीवन भर में ना कहा, तहरा से जीवन भर में ना कहा, तहरा से ना कुल जना रामायण के गायक लोग से अभी कहता नहीं सुनो सीखो। हे माई नाम अनेक बार रूप अनेक बार दुर्गा सरस्वती पार्वती सती सावित्री कत्यायनी जगदम्बा सब तोहरे रूप हो। कौना नाम कहला पर जल्दी प्रसन्न हो जालू। आज ले जननी ना माई, कौन प्रसाद चढ़ला पर जल्दी खुश हो जालू ना जननी ना ना का कोही के यही जा ध्यान दी हो। अब का कोही का कोही का कोही का कोही का कोही का और कोही का बोला सनी टेंट हाउस पुरस्कार दल बनी भगवान बनौले रही, तू बेटा बना रहो। कौना विधि रौरा के मनाई बेटा पुलिस राय जी कहला रहले जी अरे मनाई मनाई ये मैया कौन विधि रौरा के मनाई, कौन विधि रौरा के मनाई ये सरदा दया दरसाई। विधि रौरा के मनाई ये सरदा माई दया दरसाई। जब लॉय दिमाग में लड़ जाली, संतोष बवाली जी हमार भाई हमें भैया 500 रुपया पुरस्कार दिले मैंने लॉय लागल है तो मित्रता में ना, मित्रता में बाद में ले हम भोला दानी बनल रहे। तू कुछ कह लागो ये घर का छोट दमाई बानी हमारा राजेंद्र राय जी, रविंद्र राय जी छोट दमाद 1000 रुपया हमरा के दले बनी संतोष भैया के माध्यम से बार बार प्रणाम करने। कहाँ बने वहाँ के? अच्छा हाथ खड़ा होकर दी तो तब अभी ना हाथ खड़ा होकर दी तो हाथ खड़ा माई सुन ले बानी पढ़ ले बानी देख ले नहीं की चाचा रुआ हमने के बाप तुल्ले बानी गौनई सब है गावेला आवाज के रिएक्शन देखल जाला। उहे गीत तपेश्वर चौहान गावत रहले, उहे गीत बहुत शर्मा अंतर बन उहे अंतर बा तपेश्वर भरत बस जोड़ी लाग गइल बा। थोड़ी देख हमारे संगे आड़े के सीखो अड़बो ना बिगड़ जे। संतोष हो जा फिर 500 रुपये दल अब रहे दी रोकल रहे हंस के सवारी करा बीड़ा बजावे
क्वालिटी लो बनारसी बाबू ठुमरी लोग आवेला कैसे हंस के सवारी मैया हंस के सवारी मैया हंस के सवारी छपरहिया कलाकार लोग जेकर नकल सब है कोई पूरी भारत वर्ष में भोजपुरी समाज में छपरा के बात के हुआ महेंद्र मिश्र भिखारी ठाकुर जेकर नकल ना कोई लोग वो ब्यास के लिस्ट में ना रखा जाला कोनो जिला होके आरा बलिया में एगो नथुनी सिंह भइले आरा में एथी भइले हनुमान पठान एक बाद कोनो कवि के नाम बताई तो केहू बताई तो सारा जना भिखारी ठाकुर महेंद्र मिश्र के भीतर हमें तू हम हो कब के हो पवन खेसारी सब है ना तो पूरी मिलल बंद हो जाए छपरहिया लोग कहेला हंस के सवारी मैया हंस के सवारी मैया गोंडा फैजाबाद ओने और बिरहिया लोग कहेला कि हंस के सवारी धीरज बाबू रोता हमारा विधायक भैया के भाई हैं राउर नानी तो हमरो नानी वैसे पर्सनल देखल जाओ तर लोग के चलते नानी कहते हैं तो हमने के माई भैली ऐसे कि ये गांव में अगल बगल 10 दिन पहले आए हम अगर देखा जाए तो हमार माई है बाकी रोआ सब मित्र हैं विधायक जी धीरज बाबू रोआ लोग के नानी है तो रोआ सबसे भयवधी चल तो नाता से हम नानी कह देनी ना तो वो है माई है शंकर जी कहते रहे कि लांगा परिवार है अब रवा चाचा बताई शंकर जी के परिवार के कहते रहे कि बुझाई तो लांगा हुई है अच्छा तू बताओ भैया रंजन भैया तू तो बहुत जानकार हो हमनी के तो सीखत नहीं जा शंकर जी लांगा भइले तो कृष्ण जी के 16,160 को रानी रहे लो तो उनका का कहबो गाड़ी देबो और नचनिया के एक बतन इशारा कर देने का हो का हाल बात कहत रहे यही सैल बनी जा माफ कर दी हो हम ना जाने कि वही सैल बनो हमारा ना बुझाइल हो हम तो जानता नहीं कि माई के गर्भ में पोसैनी माई के गर्भ से माई के बाद ये भी के माई बहन समान मानल जाला अब तू उनकरा के कोनी हो बड़ा दुखा गइल हो अच्छा ही बताओ कि माई समान बड़ी बताओ हमारा माई समान चाहे तारा माई समान बड़ी तो जब माई समान बाड़ी तो कहियो बुखार उखार लग जाती थी तो हमने माई के नचावल जी अपना लेके कि माई ते ही नाच बड़ा मेकअप कर हलुक बात देखो तार का नाम हो रंजन मैंने ये कहबो पर्सनल व्यवहार होला माई जन्मदाता ही है ओकर पूजा कइल जाई अब एकर माने ही बल कि जे महल बड़ा सब उहे माई हो भाई लड़का बड़ा तनी पर विशेष गौर करो तुम मेहरा रू के तो बनू तो के माइए जन के पूजल जाई रंजन जी लड़का बड़ा अधिक बात बोले के प्रयास मत करो सब है अपना माई के गौरव से आवेला तेकर माने कि सब है माइए ना हो क्योंकि बेटी लिए बड़ा मेहरारू बना के तो मेहरारू हो ओकर संग भोग भोगबो तो वही में लड़का होई वही में तारा भोगो करे के बा तो साढ़ मत बनो साढ़ जन से जन्म लेला ओकरे टेस्टिंग करी वो नहीं बने के तुम्हार भाई हो छोट हर एक बात के तुलना हर एक जगह पर ना कल जाला अभी लड़का बड़ा सीखा कुली हंस के सवारी करो बीड़ा बजावे लू भक्त के पुकार सुनी धावालया हमारा गावे में जब ना आवेला आके रौरा गावे के सिखाई वाला कि सुदर्शन यादव कमलवास कुंवर
अभियंता जी गाड़ी दे के मार ना ना अरे ये क्षेत्र गवाह बा सुदर्शन यादव एगो ऐसा ब्यास में जे पहले फुहर ना बोले ले हम जबरदस्ती पीन मार के बोलवाइली काहे खाती कि हमार श्रोता समाज आइल बा मजा ली सब है पुरानिया नहीं निकल वाइल बा मनोरंजन खाती हम ना बोली तो सुदर्शन यादव एक शब्द अपशब्द नहीं बोल सकत आ तू हमारा सुदर्शन यादव के बीच में कहियो गाड़ी गैंग कोनो यूट्यूब में देखा के देखो तारे को हम 5,000 रुपया इनाम ना दनी तो कुत्ता मतारी बहन देखावे के बा कमलबाग से भइल बा और लोग से भइल बा सुदर्शन यादव गाड़ी गैंग वाला ब्यास है ही नहीं उसके पास अपना क्वालिटी है नाच के गा के कूद के फान के एक्शन से अपने मार्केट में है तब वही हमारे संग को जोड़ी चले ले सुदर्शन के एक्शन कमलबास के प्रदर्शन अभियंता के भर्सन त्रिदेव हलो भोजपुरी के एकरा भीतरे कोनो जना ब्यास बा धन्यवाद ताली भरपूर ताली एकरा भीतरे कोनो जना तू बात कहला कि चित्र के ना चरित्र के पूजा होला 17 साल पहले यही क्षेत्र में कहले हई आ कहां से कहनी हमारे गुरु विजेंद्र बाबू बतौले एगो ट्रक पर लिखा रहे कि भारत वर्ष में चित्र की नहीं चरित्र की पूजा की जाती है हम पढ़नी तो लगनी ओकर अनुसर्चिंग करे कि चचाई काहे लिखल बा तब देखने की ना अच्छा कन्हैया के केहू देखले बा तो कैसे फिगर बनाओ तो लोग कैलेंडर पर कैसे चरित्र पढ़ल जाला पुराण में विवेक डॉक्टर साहब आप पढ़ के पुराण में अनुमान कइल जाला कि हमार कन्हैया मोर के पांख लगावत रहले बांसुरी बजावस सावर रहले उनकर चरित्र पढ़ के अनुमान को के फिगर बनावल जाला राम के चरित्र पढ़ के फिगर बनावल जाला दुर्गा जी के चरित्र पढ़ के फिगर बनावल जाला तब हमारा बुझल कि ना चरित्र के पूजा होला चित्र के ना तो हेतना लोग बैठल बा प्रणाम करनी है सब है रंजन यादव के नाम पर जुटल बा हमें रंजन हम हमारा नाम पर केहू नहीं के रंजन भाई के नाम पर इनकर मार्मिक बात सुने खातिर 500 रुपये भेंट धनी हमारा संतोष बवाली जी श्रीनिवास भैया के 5 दिन प्रचार करो क्षेत्र के पूरा लोगों से निवेदन करो कि नेता बहुत हुई हैं बाकी श्रीनिवास भैया इतने दिन में जौन कह दे 9 वोट से नू अगला बेर तू 9,000 ना 90,000 से जीतब हम प्रचार करम 5 दिन प्रोग्राम खाली क के क्रिया खा के जाता नहीं खाली एगो फोन क दिया पहले भैया बहुत सुंदर जीतब हतना सुंदर नेता के होला जेकर 9 की तब पटना में बिल्डिंग बा कोनो विशेष शहर नहीं है जहाँ बिल्डिंग नहीं के तो काहे खातिर लड़ रहे हैं पद खाती रुपये कमाए खाती ना जनता का सेवा खाती श्रीनिवास भैया अगले बेर जीते के बाद निश्चित एक आध गो घबराई तो हम गोनई गा के बना देते चाहे चले के बाबू में ना आके रौरा हमरे और से गाई आके रौरा गावे के सिखाई ये सरदा माई दयादार आके रौरा गावे के सिखाई सरदा माई कुर्सी लागे सुभाष सरदा माई